बहकी सभी जुबां है, हम हैं हजारों में, अब की कमी जरा है, हर चीज खास है। अब है जो है वो समा है, तुम रह सके तो रबा है। अब है जो है वो समा है, तुम रह सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग में। तो आज हमन घूमे ला आए रहेन तेलंगाना के पार्क। तो आप मन ला यहाँ के व्यू दिखाहाँ और यहाँ के नज़ारा दिखाहाँ। संगवारी हो, ये दे एकरा नल लगे हे, लइका मन हाथ पैर धोवत हे, एकरा झूला उला लगे हे, सब बच्चा मन झूला झूलत हे। ये दे देख सकत हो, अंदर के व्यू ला अउ आप मन ला दिखाहाँ, बच्चा मन झूला झूलत हे। अब ये दे रास्ता में हन, यहाँ के नज़ारा बहुत सुंदर है, अच्छा है, यहाँ से बहुत अच्छा लगथे, बच्चा मन के भी टाइम पास हो जाथे। तो आप मन ला आगे के नज़ारा दिखाहाँ। संगवारी हो, ये दे ती देख सकत हो आप मन, बढ़िया दिखे सब। अभी शाम के टाइम में सब टहले ला आए हे, तो सब घूमत हे, राउंड लगात हे। आप मन ला आगे के नज़ारा अउ दिखाबो। संगवारी देखा, ये दे फूल फुलवारी लगत हे, दिखे में कतना बढ़िया लगत हे फूल फुलवारी ह। ये दे, ओ साइड आगे में ये दे झूला बोला है, ए साइड ऐसे थोड़ा सा खाली स्पेस है। यही में अंदर में जूडो कराटे क्लास है। संगवारी हो, ये दे हमन आगे जात हन, अउ आप मन ला दिखाबो आगे के नज़ारा ला। ये दे सामने में कराटे क्लास है, आप मन ला मैं बैक कैमरा करके दिखात हूँ, बच्चा मन कराटा सीखत हे। संगवारी हो, आप मन देख सकत है, ये दे मोर बेटा बेटी दोनों के झूला झूलत हे। मोर बेटा झुलात हे, मोर बेटी ला झूलत हे। तो देख सकत हो संगवारी हो, एकर लइका मन पूरा झूला झूलत हे। शाम के टाइम में तो अउ पार्क पूरा भीड़ हे, अउ अच्छा लगत हे। दे सब झन हे, बच्चा मन झूला झूलत हे। इसे बच्चा मन आके भी खुश हो जाथे पार्क में। यहाँ के व्यू भी बहुत अच्छा लगत हे। संगवारी हो, यहाँ के पार्क आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताइहा। हमन मोबाइल से, मोबाइल के द्वारा आप मन तक यहाँ के तेलंगाना के पार्क ला आप मन तक दिखाए के कोशिश करे हन। कैसे लगिस यहाँ के पार्क, कमेंट करके बताइहा। संगवारी हो, तो हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताइहा। और हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दिहा। और फिर मिलथन अगले ब्लॉग में। बाय बाय।